नमस्कार जय जगन्नाथ आपण मानक समस्त को स्वागत आज मोर वीडियो को बहुत बहुत धन्यवाद देबे आपण मानक आपण मानकर भल पाइबा पई आउ जो भाई मते देइथिले सजेशन कि आपनकर वीडियो क्वालिटी टिके मैडम भल आसुनी बोली हमको देखिबा को असुविधा होची तो भाबुची एबे टिके क्लैरिटी रो डेवलपमेंट हेई पारिथिबो क्लैरिटी टिके भल आसुथबो तो निश्चित भाबरे आगो को मते चेष्टा रखबे आपण मानक पे आउ टिके भल भाबरे वीडियो की परि भाबरे आनि परिबे तो चलंतु देखिबा पूर्व क्लास रे हमें एई पर्यंत कोन करिथिले ना सारी देइथिले आज आम देखा उभय लंब को दशांश परिणत कर समाधान करवा तो निश्चित भाव में आम दशांश किपर परिणत करवा से जब आम बुझीजा तो अति सहज प्रश्नटी कौन थी आग लिखि ना प्रश्नटी कहीं गला हाँ 12 पूर्ण 4 विभक्तक 10 वियोग ये लिखि दौची 12 पूर्ण 4 विभक्तक 10 रु आमको वियोग करने को अच्छी 6 पूर्ण 7 विभक्तक 10 तो जेहेतु मु सेम पेज रे सेठी लिखि पारलिनी भाबिली कि एई जगह रे करि दउची तो भलो भाबरे बुझंतु एतिक हमको करिवार अछि तो आमे प्रथमे ताको कोन करिबा ना दशांश रे परिणत करिबा लंब को दशांश रे परिणत करिबा तो चलो लिखिबा आगो प्रथमे लंब को दशांश रे परिणत करिबा लंब को दशांश रे परिणत करिबा मु तमनकु कहितिली जेमति षष्ठ श्रेणी रे हमें पढ़ितिले जे मिश्र भग्नांश को किपरि अप्रकृत भग्नांश करा जाय आमे सेही भली भाबरे करि परिबा नै तो तमे माने जदि बुझी सारिथिबो जे मूल्य किपरि हमें निरूपण करथिले सेही हिसाब रे करि परिबा अर्थात 10 एठी जे 12 कि नै 12 रो 10 गुण केते ना 120 बा एमति लिखि परिबी 12 गुणन 10 युक्त केते अछि एठी ना 4 विभक्त को तळे तिला 10 मझरे वियोग चिन्ह एठी अछि सेमति के 10 को 6 रे गुणिबा बा 6 गुणन 10 जोग केते ऊपर अछि ना 7 विभक्तक 10 तो आमे कोन करूचे बे ना दशांश रे परिणत करूचे तो प्रथमे जेहेतु गुणन करा जिवो 12 और 10 को मुर्गे ब्रैकेट कर दोछि 12 को 10 रे गुणले हबो 120 युक्त 4 विभक्तक 10 वियोग 6 को 10 रे गुणले 60 युक्त 7 विभक्तक 10 तो ये हला 124 विभक्तक 10 माइनस ये हला 67 विभक्तक 10 तो एठी एबे सहज होय गला हर समान अछि 10 को 10 लिखि देले लब रु लब को वियोग कर दबा 124 रु 67 14 रु 7 गले 7 11 रु 6 गले 5 57 विभक्तक 10 मु आपण मानको बुझी सारी छी 57 विभक्तक 10 रु आमे 5 टी को साइड को नै जिबा 5 पूर्ण 7 विभक्तक 10 हमर कोन आसीबो ना उत्तर आसीबो तो आपण माने देखंतु एई जगह रे आमे समाधान करिथिले हमर समाधान कोडा गला आमे प्रश्न रो समाधान करिथिले हाँ ये समाधान करथिले उत्तर मध्य 5 पूर्ण 7 विभक्तक 10 हेतिला तो समान उत्तर हमको केबे मिलिला तो एहार समाधान मु सेई जगह आपण माननको देखि देली तो एबे चलंतु देखिबा गोटे रोही माछर लंब 36 पूर्ण 2 विभक्तक 10 सेंटीमीटर गोटे इलिसी माछर लंब 31 पूर्ण 9 विभक्तक 10 सेंटीमीटर तेबे रोही माछटी इलिसी माछ ठारू केते लंबा जेहेतु एठी स्पेस अछि तो एठी मु लेखिया पई चाहिबी आपण माने एठु लिखि दियंतु सुविधा हबो प्रश्न एठी अछि उत्तर एठी अछि तो यदि धारा करी के हमें लिखिबा ए भली भाबर लिखिबा गोटिए रोही माछर लंब समान 36 पूर्ण 2 विभक्तक 10 सेंटीमीटर इलिसी माछ ର ଲମ୍ବ 31 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10 ସେଣ୍ଟିମିଟର ଅନ୍ୟ ଉପାୟରେ ସମାଧାନ ତ ଅନ୍ୟ ଉପାୟ ଚାଲ କଣ ଦେଖିବା ନା ଆମର ପ୍ରଶ୍ନ ଥିଲା 36 ପୂର୍ଣ୍ଣ 2 ବିଭକ୍ତକ 10 ବିୟୋଗ 31 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10 ମୁଁ ବୁଝେଇଥିଲି କି ଏଇ 36 ରୁ ଯଦି ଆମେ 1 କମ କରିଦବା ताहाले एठी जाय कि केते जोग होई जिवो ना 10 कारण तार मूल्य ये गोटे पूर्ण संख्या बोली तार मूल्य को हमें 1 रो मूल्य सेठी केते आसीबो ना 10 तो 10 हैला तो 10 काहे कि हैला ना जानिथिले हमें 10 विभक्तक 10 मु ए 36 पूर्ण 2 विभक्त 36 पूर्ण 2 विभक्तक 10 को मु आउ कोन लिखि परिबी
35 যোগ 10 বিভক্তক 10 যোগ 2 বিভক্তক 10 এটা ମୁଁ ବୁଝେଇ ସାରିଛି କାହିଁକି ହୁଏ ବୋଲି। ତ ସେଇ ଜିନିଷ ଏଇଠି ଯଦି କରାଯିବ ତ ମୁଁ 36 ଜାଗାରେ 35 ଲେଖିପାରିବି, 10 ଟିକୁ 2 ସହିତ ଯୋଗ କରିଦେଲେ ହେଇଯିବ 12 ବିଭକ୍ତକ 10 ବିୟୋଗ 31 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10। ପୂର୍ବରୁ ଆମେ ଦେଖିଛେ ଯେ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାକୁ ପୃଥକ କରିଦେବା ତ 35 ଆଉ -31 କୁ ଗୋଟିଏ ବ୍ରାକେଟ ମଧ୍ୟରେ ରଖିଦେବା, ଏଇଟା 5 ଟିକେ ରୁହନ୍ତୁ, ଏଟା ଟିକେ କନଫ୍ୟୁଜନ ଆଣିପାରେ, ଏଟା 36 ଭଳିଆ ଲାଗିଗଲା ତ ମୁଁ ଆଉ ଟିକେ କ୍ଲିୟରଲି ଲିଖି ଦଉଛି। 35 - 31 ହେଲା, ସେଇଭଳି ଭାବରେ ଏଇଟା କେତେ ହବ ନା 12 ବିଭକ୍ତକ 10 - 9 ବିଭକ୍ତକ 10। ମୁଁ ଭାବୁଛି ବୁଝିପାରୁଥିବେ ଯେ ମୁଁ କଣ କଲି ନା ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାକୁ ଆଗ କଣ କଲି ନା ଲେଖିଦେଲି ପାଖ ପାଖକୁ ମାଇନସ କରିବାକୁ, ତାପରେ ଯୋଉ ସଂଖ୍ୟା ରହିଲା ତାକୁ ଅଲଗା ରଖିଦେଲି। ଠିକ ଅଛି, ଏତିକି ବୁଝି ହେଇଗଲା। ତାପରେ ଏବେ ଆମେ କଣ କରିବା, ଏଠି ତାହେଲେ କୋଉ ଚିହ୍ନ ଦିଆଯିବ ନା ପ୍ଲସ ଚିହ୍ନ, ମୁଁ ବୁଝି ସାରିଛି ଆଗରୁ। ତ 35 ରୁ 31 ଗଲେ କେତେ ନା 4, ତାପରେ ଏଠି କେତେ ନା 10 ଯିବ ଲସ୍ ଆଗୁ, ତ 10 ହେଲା ଲସ୍ ଆଗୁ, 12 ରହିଲା ଉପରେ, ମାଇନସ ହେଲା କେତେ ନା 9। ତ 4 ଯୋଗ 12 ରୁ 9 ଗଲେ 3 ବିଭକ୍ତକ 10, ବା ଯାହାକୁ ଆମେ ଲେଖିପାରିବା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 3 ବିଭକ୍ତକ 10। ଟିକେ ପୂର୍ବରୁ ବାହାର କରିଥିବା ଉତ୍ତର ଆଉ ଏବେ ବାହାର କରିଥିବା ଉତ୍ତରରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ପାର୍ଥକ୍ୟ ନାହିଁ, ଆମକୁ ସମାନ ଉତ୍ତର ହିଁ ମିଳିଲା। ଭାବୁଛି ଆପଣ ମାନେ ବୁଝିପାରିଥିବେ। ତ ଯୋଉଟା ଆପଣ ମାନଙ୍କୁ ସହଜ ଲାଗିବ ଆପଣ ସେଇ ପ୍ରକ୍ରିୟାରେ କଣ କରିପାରିବେ ନା ସମାଧାନ କରିପାରିବେ। ତାହେଲେ ଆମେ ଏବେ କଣ ଲେଖିଦବା ନା ରୋହି ମାଛ କେତେ ଆମର ଲମ୍ବା ହେଲା, ଟିକେ ଏଠି ଲେଖିଦବା। ତାହେଲେ ରୋହି ମାଛ କେତେ ଅଧିକ ଲମ୍ବା ହେଲା ନା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 3 ବିଭକ୍ତକ 10 ସେଣ୍ଟିମିଟର ଅଧିକ ଲମ୍ବା। ଏଇଠି ମଧ୍ୟ ଆମେ ଉତ୍ତର ବାହାର କରିଛେ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 3 ବିଭକ୍ତକ 10। ଭାବୁଛି ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଥିବେ। ତାପରେ ଯୋଉ ପ୍ରଶ୍ନଟି ରହିଲା ତାକୁ ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ ଆମକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଗୋଟିଏ ଅଲଗା ପେଜ ଟି ଓପନ କରିବା ପାଇଁ ପଡିବ। ମୁଁ ସେଇ ଅଲଗା ପେଜ ଟି ଓପନ କରିନଉଛି, ତମେ ମାନେ ସେଠୁ ପ୍ରଶ୍ନ ଦେଖି ଦେଖି ଉତ୍ତର କଣ କରିବ ନା ଲେଖି ନବ। ଠିକ ଅଛି, ତ ଦେଖ ନେକ୍ସଟ ପୃଷ୍ଠା 52 ଦେଇଛି ନିମ୍ନ ସଂଖ୍ୟା କ୍ରମକୁ ଦେଖି ପରବର୍ତ୍ତୀ ସଂଖ୍ୟା ଗୁଡିକ ଖାଲି ସ୍ଥାନ ପୂରଣ କର। ମାନେ ଏଇ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତରଟିକୁ ଆମେ ଏବେ କରିବା। ତ ମୁଁ ପ୍ରଶ୍ନଟିକୁ ଲେଖି ନେଇଛି, ଚାଲ ଆମେ ସମାଧାନ ବୁଝିବା ଯେ କିପରି ଭାବରେ ଆମେ ତାକୁ କରିବା। ତ ଏଇ ଜାଗାରେ ତମକୁ କଣ କରିବାର ଅଛି ନା ପୂର୍ବର ସମ୍ପର୍କକୁ ଦେଖିକରି ଏଇ ସଂଖ୍ୟାର ଯୋଉ କ୍ରମ ଅଛି ଏହି କ୍ରମକୁ ଆମକୁ କଣ କରିବା ପାଇଁ ପଡିବ ନା ଦେଖିବାକୁ ପଡିବ, ଆଉ ତା ପରବର୍ତ୍ତୀ ସଂଖ୍ୟା ମାନେ କଣ କଣ ଆସିବ ତାକୁ ଆମେ ଖାଲି ସ୍ଥାନରେ ପୂରଣ କରିବାର ଅଛି। ତ ଭଲ ଭାବରେ ଧ୍ୟାନ ଦିଅ, ଏଠି ଥିଲା 4, ଏଠି ହେଲା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 3 ବିଭକ୍ତକ 10। ତାହେଲେ ତମକୁ କଣ ଲାଗୁଛି 4 ପୂର୍ଣ୍ଣ 3 ବିଭକ୍ତକ 10 କୁ ମୁଁ କଣ କହିଥିଲି, ୟାର ଅର୍ଥ ହଉଛି 4 କୁ କାହା ସହିତ ଯୋଗ କରିବା ନା 3 ବିଭକ୍ତକ 10 ସହିତ ଯୋଗ କରିବା। ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରଥମ ଠାରୁ ଦ୍ୱିତୀୟଟି କେତେ ଅଧିକ ହଉଛି ନା 3 ବିଭକ୍ତକ 10। ତ ସେହିପରି ଭାବରେ ଆମେ ଦେଖିବା ଦ୍ୱିତୀୟଟିରୁ ତୃତୀୟ କେତେ ଅଧିକ ହଉଛି, ଏଠି ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ଉଭୟରେ 4 ଅଛି, ତାହେଲେ କୌଣସି ପ୍ରକାର ପାର୍ଥକ୍ୟ ସେଠି ନାହିଁ। ପାର୍ଥକ୍ୟ କୋଉଠି ନା ଏଠି 3 ବିଭକ୍ତକ 10, ଏଟା 6 ବିଭକ୍ତକ 10। ତାହେଲେ 6 ବିଭକ୍ତକ 10 ରୁ 3 ବିଭକ୍ତକ 10 କୁ ଆମେ ବିୟୋଗ କରିଦେଲେ ଆମେ ପାର୍ଥକ୍ୟଟି ବାହାର କରିପାରିବା। କେତେ ନା 3 ବିଭକ୍ତକ 10। ଅର୍ଥାତ୍ ଆମେ ବୁଝିଲେ ଯେ ଗୋଟିଏ ସଂଖ୍ୟାର ପର ସଂଖ୍ୟାଟି ତାଠାରୁ 3 ବିଭକ୍ତକ 10 ଅଧିକ। ତାହେଲେ ଆମର ଏଠି 4 ପୂର୍ଣ୍ଣ 6 ବିଭକ୍ତକ 10 ଅଛି, ଆମେ 3 ବିଭକ୍ତକ 10 ଅଧିକ କରିବା, ତାହେଲେ କେତେ ହେଇଯିବ ନା ନିଜେ ଭାବ, ଏଇଟା 4 ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ଅଛି, 4 କୁ ଲେଖିଦିଅ 6 ଆଉ 3, 6 ଆଉ 3 ମିଶିଲେ କେତେ ନା 9, 9 ବିଭକ୍ତକ 10। ଯଦି ବୁଝିପାରିଲନି ଏଇଠି ବୁଝେଇ ଦଉଛି, 4 ପୂର୍ଣ୍ଣ 6 ବିଭକ୍ତକ 10 ରେ ଆମକୁ ଯୋଗ କରିବାର ଅଛି 3 ବିଭକ୍ତକ 10। ଏଠି 4 ଅଛି ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା, ଏଠି କିଛି ନାହିଁ ତ 4 କୁ 4 ରହିଲା, ଏଠି ରହିଲା 6 ବିଭକ୍ତକ 10 ଆଉ ଏଠାରେ ରହିଲା 3 ବିଭକ୍ତକ 10। ତ ଏଠି ଆମେ ଲେଖିଦେଲେ 3 ବିଭକ୍ତକ 10। ତ 4 କୁ 4 ରହିଲା ପ୍ଲସ 6 3 ଲସ୍ ଆଗୁ ନେଇଗଲେ 10, 6 ଆଉ 3 କୁ ଯୋଗ କରିଦବା 4 ରହିଲା, ଏଟା ହେଲା କେତେ ନା 9 ବିଭକ୍ତକ 10। ତାହେଲେ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10। ତ ସେଇଆ ହିଁ ତ ଲିଖିଛି ନା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10। ତାହେଲେ ନେକ୍ସଟ ସେମିତି କେତେ ହବ ନା ଏଇ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10 ରେ ଆମକୁ କେତେ ଯୋଗ କରିବାକୁ ପଡିବ ନା 3 ବିଭକ୍ତକ 10। ଏଇଠି ଆସିଲା ଆକ୍ଚୁଆଲି ଟ୍ୱିଷ୍ଟ ବା ବୁଝିବାର ଜିନିଷ। ତ 4 କୁ 4 ସେମିତି ରହିଲା, ତ 9 ବିଭକ୍ତକ 10 ରେ ଆମକୁ କେତେ ବଢେଇବା ପାଇଁ ପଡିବ ନା 3 ବିଭକ୍ତକ 10। ତ 4 ଯୋଗ 9 କୁ 3 ରେ କେତେ କରିବ ନା ଯୋଗ କରିଦବ, ବିଭକ୍ତକ 10 କୁ 10 ରହିଗଲା। ତ 4 ଯୋଗ 9 10 11 ହେଲା କେତେ ନା 12 ବିଭକ୍ତକ 10। ମୁଁ ବୁଝେଇଛି ଯେ 12 ବିଭକ୍ତକ 10 କୁ ଆମେ କଣ କରିପାରିବା ନା 10 ଯୋଗ 2 ବା 10 ପ୍ଲସ 2 ହିସାବରେ ଲେଖିପାରିବା। ତ ଗୋଟେ ହବ 4 ପ୍ଲସ 10 ବାଇ 10 ବା 10 ବିଭକ୍ତକ 10 ଆଉ 2 ବିଭକ୍ତକ 10 ଓଡ଼ିଆରେ କହିଲେ। ତ 4 ଯୋଗ 10 କୁ 10 ହେଲେ ହବ 1,
एटा हबो 2 विभक्तक 10 तो 4 को 1 जोग कले 5 2 विभक्तक 10 ताले उत्तर केते आसीबो ना 5 पूर्ण 2 विभक्तक 10 बुझी पारले किपरि भाबरे करिया को पडुची ताले एठी आमे लिखिबा केते ना 5 पूर्ण 2 विभक्तक 10 ता परटी को तुमको आउ हिसाब करिया को पड़िबनी जति तुम माने बुझी पारिथिबो केमती देखो 3 विभक्तक 10 अछि 5 पूर्ण 2 विभक्तक 10 को तुम मिसेइबो तो ए 5 को तो 5 रहिबो लिखि दियो एठी एटा 3 अछि एटा 2 अछि 3 2 मिसले केतना 5 तो 5 विभक्तक 10 तो 5 पूर्ण 5 विभक्तक 10 बुझिएला कि बुझिएलानी जानि हला तो नेक्स्ट केमती करिवो एटा हे गला 5 पूर्ण 5 विभक्त 10 पुणी केते बढ़ेबार अछि ना 3 विभक्तक 10 तो ई 5 को 5 रखि दियो ए 5 और 3 5 3 मिसले केते 8 ना 8 विभक्तक 10 तो समाधान हे गला हमर चारटा घर जदि तुम माने सीधा सळक बुझी पारुन प्रत्येक स्तर रे 3 विभक्तक 10 3 विभक्तक 10 3 विभक्तक 10 जोग करी करी जिवो तो फाइनली हम माने एटा को कंप्लीट करी देले तापरटा देखो 8 पूर्ण 2 विभक्तक 10 8 पूर्ण 7 विभक्तक 10 9 पूर्ण 2 विभक्त कोन एगुडा सब ई तो किछि बुझा पडु नथु तुम मानकु किछि बुझा पडुची पडिबार कथा काहेकि एठी थिला 8 एठी भी अछि 8 कोनोसी परिवर्तन नाही परिवर्तन होची केते ना 2 विभक्तक 10 आ एठी अछि केते ना 7 विभक्तक 10 तो एठी जणा पडुची कि बढुची बोली काहेकि ना बड अछि ताठु एबे हमें कोन करि दबा देखि दबा केते बढुची ना 7 रु 2 गलेला 5 5 विभक्तक 10 अर्थात एउठु एठी को गला बेले को केते केते बढ़िला ना 5 विभक्तक 10 तापर देखिया सेया होची ना नहीं 8 पूर्ण 7 विभक्तक 10 रे आमे 5 विभक्तक 10 जोग करिबा देखो होची ना नहीं 8 को 8 तो सेंति रहि जिवो ये हला 7 विभक्तक 10 ये हला 5 विभक्तक 10 8 को 8 रहिला 7 5 हला 12 12 विभक्तक 10 मु तुम मानन को बुझेई सारिची 12 को आमे 10 विभक्तक 10 आ 2 विभक्तक 10 रे लिखि परिबा तो 8 10 को 10 को 1 कर दियो 2 विभक्तक 10 8 1 9 ये हला 2 विभक्तक 10 ताले 9 पूर्ण 2 विभक्त 10 होची ता माने आमे परफेक्ट बुझी गले जे केते केते बढुची ना प्लस 5/10 तो से नेक्स्ट स्टेप को भी कोन हबो ना प्लस 5/10 तो करी देखो प्लस 5/10 तो केते हबो ए 9 को 9 रहिबो ये 2 और 5 मिसलेला 7 7 विभक्तक 10 ताले एठी हबो 9 पूर्ण 7 विभक्तक 10 तापर एठी केते हबो ना पुनर्बार हमकु जोग करिया पड़िबो 5 विभक्तक 10 तो 9 को 9 रखि दियो 7 और 5 7 5 हे जीवो केते ना 12 तो 7 5 12 विभक्तक 10 12 को भांगी दबा 9 युक्त 10 विभक्तक 10 जोग 2 विभक्तक 10 तो 9 ई हेला 1 ई हेला 2 विभक्तक 10 ताले 10 2 विभक्तक 10 ताले उत्तर केते आसला ना 10 पूर्ण 2 विभक्तक 10 सेमति 10 पूर्ण 2 विभक्तक 10 रे पुन केते बढ़ेबार अछि ना हमको 5 विभक्त 10 बढ़ेबार अछि 10 को 10 रखि दियो 2 को 5 रे जोग करि दियो केते होची देखो ना 10 ई हेला 5 2 7 विभक्तक 10 10 पूर्ण 7 विभक्तक 10 हे गला पुणी थरे कोन करबा हमें ना तापर स्टेप पे भी 5 विभक्त 10 जोग करबा तो 10 को 10 सेमति रहला 7 विभक्तक 10 जोग 5 विभक्तक 10 10 को 10 रखि दियो ई हे गला 10 ई हे गला 12 से समान खंडा 10 विभक्तक 10 और 2 विभक्तक 10 बुझिया पे सब जिनस मु करूची मु तो डायरेक्ट गोटे लाइन में कर दे पारंती किंतु तुम माने केमती बुझिबो तुम माने को बुझिबा पे मते करिया पे पड़िबो तो लास्ट को बाहरला केते ना एटा 11 हे गला एटा हला 2 विभक्तक 10 बुझी पारुथबो बोली भाबुची प्रत्येक स्तर रे परवर्ती संख्या को पाइबा को हेले हमकु 5 विभक्तक 10 जोग करिया को पड़िबो तो केमिति आमे ई पार्थक्यटी को पाइले ना केते जोग करिया को पडुची ना प्रथम एवं द्वितीय संख्या को तुलना करी देखिले पूर्ण संख्याटी समान अछि 8 अछि द्वितीय परिवर्तन को लक्ष्य कले देखिले एठी 2 अछि एठी 7 अछि अर्थात बढुची केते बढुची ताहा जानिया पई 7 विभक्तक 10 रु 2 विभक्तक 10 को वियोग करी देखिले ठीक अछि भाबुची बुझी पारिथिबो एबे हम सी रो क्वेश्चन ता देखिबा 7 विभक्तक 7 पूर्ण 6 विभक्तक 10 8 पूर्ण 7 विभक्तक 10 तापर हमकु केतोटी शून्य स्थान देछि ना चारोटी शून्य स्थान पूर्ण करिया पे देछि ए शून्य स्थान पूर्ण करिया पे हेले प्रथमे हमकु एई दुईटी संख्या मध्ये कोन संपर्क अछि ताको देखिया पे पड़िबो पूर्वर मु मध्ये बुझेछि जे हमकु मेनली को जगह रे फोकस करियार अछि हमें ध्यान ने जदी से जिंस को न बुझिबा ताले हमकु कोन हबो ना असुविधा तो देखो एटी थिला 7
एठी अछि 8 तामाने गोटे कोन होउछ ए जगह रे तफात के आसुचे तापरे एठी अछि 6 एठी अछि 7 तो आमको एठी ए दुई जनक मध्यरे केते पार्थक्य अछि बा डिफरेंस केते अछि ताको पाइबार अछि तो आकु सहज करिया पई मु प्रथमे कोन करिया पई चाहूची ना एमाननको दशांश रे परिणत करदबा उभय को तो दशांश कले एटा केते हबो 10 ता 70 70 को 6 रे मिसेले 76 विभक्त क 10 एटा 10 टा 80 7 रे मिसेले 87 विभक्त क 10 तो ये बड़ होची तो बड़ संख्या रु सान संख्या को वियोग करदेले केते पार्थक्य अछि ता हमें बाहर करदबा तो एटा हे जब 87 माइनस हला 76 तो केते हला 1 1 11 विभक्त क 10 अर्थात याठू 7 पूर्ण 6 विभक्त क 10 ठारू 11 विभक्त क 10 किए बड़ ना 8 पूर्ण 7 विभक्त क 10 मु कोन बुझेइतिली ना जदि आमे जानि गले जे केते केते बढ़िबो ना 11 विभक्त क 10 बढ़िबो ताले आमे जोग करिबा एबे 8 को 8 रहिला दुई जनकर हर समान अछि तो लिखि दियो 10 तापरे लब को जोग करि दियो तो 8 गुणन 11 को 7 रे मिसेले हला केते ना 18 विभक्त क 10 तो याकू केमति आमे परिप्रकाश करिबा मु बुझी सॉरी एठी एक्चुअली हमर मिस्टेकनली मल्टीप्लिकेशन दे देली एठी हमर प्लस अछि तो 8 प्लस 18 by 10 को मु लिखि परिबी 10 by 10 plus 8 by 10 तो केते हिजबो ना 8 plus 1 plus 8 by 10 8 plus 1 ला 9 एटा हला 8 by 10 तो एठी हमको आंसर कोन मिलिबो ना 9 पूर्ण 8 विभक्त क 10 सेही परि भाबरे भाबुतबो जे मैम ताहा परटा केमति करिबा सिंपल कथा सेमती 11 by 10 तमे कोन करिबो ना जोग करिबो चला जोग कर एठी मु जो ब्रैकेट दे दोची से ब्रैकेट रो मझिरे प्लस अछि केबे कंफ्यूज होबनी आगुरु भी बुझेइथिली तो एठी ये 9 प्लस रहिला तो एठी 10 को लॉस आउ पळे गला एटा हला 8 एटा हला 11 तो 9 प्लस ये गला केते ना 11 8 19 विभक्त क 10 मु कोन बुझेइथिली 19 रु 10 को अलगा कर दियो 10 विभक्त क 10 और 9 विभक्त क 10 तो 9 10 विभक्त 10 पे हमरा आसला 1 एटा हला 9 विभक्त क 10 तो 9 1 केते होला ना 10 10 पूर्ण 9 विभक्त क 10 तो नेक्स्ट घर होला 10 पूर्ण 9 विभक्त क 10 तापरे सेमती 10 पूर्ण 9 विभक्त क 10 रे पुणी हमको कोन करिया पे पड़िबो ना 11 विभक्त 10 पढ़िया पे पड़िबो 10 को 10 सेमती रखि दियो प्लस दे दियो एटा 9 विभक्त क 10 एटा हला 11 विभक्त क 10 तो एटा हला 10 जोग 11 9 जोग 11 विभक्त क 10 10 जोग 11 और 9 केते ना 20 20 विभक्त क 10 तो 10 जुक्त 10 दुने हला 20 दुई लिखि दे सीधा सळक तो केते हे जिवो ना 12 तो नेक्स्ट घर हमर आसला 12 एति दूर तो पाई गले तापरे आउ गोटे स्टेप अछि कोन ना 12 रे पुनर्बार 11 विभक्त क 10 हमकु जोग करिबार तो 10 एठी हला तो ये 11 विभक्त क 10 को लिखि दियो एटा 12 जुक्त 10 विभक्त क 10 जुक्त 1 विभक्त क 10 तो 12 जुक्त 1 जुक्त 1 विभक्त क 10 ताले हला 13 ये हला 1 विभक्त क 10 ताले जहा को हमें लिखि परिबा 13 पूर्ण 1 विभक्त क 10 तो शेष घरटी हला 13 पूर्ण 1 विभक्त क 10 तो सठिक रूप रे उत्तर को करबा को हेले प्रथमे दुई जनक भितरे संपर्क को देखिया पड़िबो और सेही संपर्क नै कि आगो हमको कोन करिया पड़िबो ना बढ़िया पे पड़िबो तो भाबुची समस्त सी टा मध्ये क्लियर हे जाइथिबो चलो देखिबा नेक्स्ट हमर डी रो क्वेश्चन कोन देइचे जिबा डी प्रश्न को चलो देखिबा डी टा एक्चुअली कलर सिलेक्ट करथिले आसुनथले तो बैक कर देली तो डी हेला 5 पूर्ण 7 विभक्त क 10 प्रथमटी द्वितीयटी 5 पूर्ण 3 विभक्त क 10 तापरे हमकु चारोटी स्थान अछि शून्य स्थान पूरण करिया को तो देखो मु कहिति संपर्कटी को प्रथमे देखिया पड़िबो तो 5 पूर्ण 7 विभक्त क 10 5 पूर्ण 3 विभक्त क 10 तो पूर्ण संख्याटी उभय रे समान अछि अछि कि नै अछि तो एठी 7 विभक्त क 10 एटा 3 विभक्त क 10 तो कोन लागुची कमुची के बढ़ुची निश्चित भाबरे कमुची बोली लागुची तो 7 विभक्त क 10 रु 3 विभक्त क 10 को हमें कोन करिदबा ना वियोग करिदबा जेहेतु एठी दिटा समान अछि मु ताको लेखु नै ताको लेखिले बे हमको उत्तर कोन हबो ना एबे जति के हमर मिलुची सेति ही मिलबो तो 10 हला 7 रु 3 गला 7 रु 3 गले 4 तो 4 विभक्त क 10 अर्थात प्रथम रु द्वितीय को गला बेले 4 विभक्त क 10 टे कमी कमी जाउची तो द्वितीय स्टेप देखो सेमती कोन करिवो ना 5 पूर्ण 3 विभक्त क 10 रु हमको केते वियोग करिया पे पड़िबो ना 4 विभक्त क 10 मने मने भाबुथबो जे एटा को केमिति हमें करिवो केमिति करिबा
ଆମ ପାଖରେ ସହଜ ତରିକା ଅଛି ନା କଣ ନା ୟାକୁ ଆମେ କରିଦବା ଏବେ ଦଶାଂଶରେ ପରିଣତ କରିଦବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ତ 10 ପଞ୍ଚା ହେଇଯିବ 50 3 53 ଏଇଟାକୁ ଆସଦ ଗୁଣିବା ଯେତିକି ହବ ଆସଦ ଯୋଗ କରିବା ତ 53 ବିଭକ୍ତକ 10 ରୁ 4 ବିଭକ୍ତ 10 କୁ ଆମେ ବିಯೋଗ କରିବା ତ 53 ବିయోଗ 4 ବିଭକ୍ତକ 10 53 ରୁ 4 ଗଲେ କେତେ ହବ ନା 9 4 13 49 ବିଭକ୍ତକ 10 ତ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10 ତ ଏଠି লিখিବ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10 বা ଯଦି ଆଉ ଟିକେ ତମେ ଅଲଗା ଉପାୟରେ କରିବାକୁ ଚାହୁଁଛ ତ କେମିତି କରିବ ଦେଖ ମୁଁ ବୁଝେଇ ଦଉଛି ଉଭୟ ଉପାୟକୁ ମୁଁ ବୁଝେଇ ଦଉଛି ଯୋଉଟା ତମକୁ ସହଜ ଲାଗିବ ସେଇଟା କରିବ ଏଟା 5 କୁ 5 ରହିଯିବ କି ନାହିଁ କିଛି ତ ମତଲବ ନାହିଁ 3 ବିୟୋଗ 10 କିନ୍ତୁ ଏ ଜାଗାରେ ତ 5 କୁ 5 ଆମେ ରଖିପାରିବାନି କାହିଁକି ରଖିପାରିବାନି ନା ଇଏ ଛୋଟ ହେଇଯାଉଛି ତ ଏଇଟାକୁ ଆମେ 4 କରିଦେଲେ ଯଦି 4 କରିଦେଲେ ଏଇଠୁ 1 ଗଲା ବୋଲେ ଏଇଠି ଆସିକି କେତେ ଯୋଗ ହବ ନା 10 ଏଠି 1 ମାଇନସ ହବ ତ ଇଏ 5 ମାଇନସ 1 ହେଲା 4 ଇଏ ହେଇଯିବ କେତେ ନା 13 ବିଭକ୍ତକ 10 ଫେଡାଣ 4 ବିଭକ୍ତକ 10 4 ତ 4 ରହିଯିବ ଏଠି ଆମେ ପ୍ଲସ ଚିହ୍ନ ଦେଇପାରିବା 13 ବିଭକ୍ତକ 10 ରୁ 4 ବିଭକ୍ତକ 10 କୁ ବିୟୋଗ କରିବା 4 କୁ 4 ରହିଲା 10 ନେଇଯିବା ଲସାକୁ 13 ରୁ 4 ଗଲେ 4 ଯୋଗ 9 ବିଭକ୍ତକ 10 ବା ତାକୁ ଆମେ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10 କରିପାରିବା ତମେ ଦଶାଂଶ କରିକିନା ପରିଣତ କରିକିନା କରିପାରିବ ନାହିଁ ତ ଏ 5 ରୁ 1 ଟିଏ ନେଇକରି ଏପଟେ କଣ କରିପାରିବ ନା 10 ଟି ଯୋଗ କରିକି ମଧ୍ୟ କରିପାରିବ କାହିଁକି ଯୋଗ କଲି ମୁଁ ବୁଝେଇ ସାରିଛି ସେ ପ୍ରଶ୍ନଟି ଏବେ ପଚାରିଲେ ଅସୁବିଧା ପୂର୍ବ ଭିଡିଓକୁ ଦେଖିଥିଲେ ଏଟାକୁ ତମେ ଜାଣିପାରୁଥିବ ଠିକ ଅଛି ତ ତମକୁ ଯୋଉ ପ୍ରୋସେସ ଟି ସହଜ ଲାଗିବ ତମେ କରିବ ତ ତାହେଲେ କେତେ ହେଲା ନା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10 ଏବେ ଆମକୁ ମିଳିଗଲା ଏବେ ଆମକୁ ପୁଣି କେତେ ବିୟୋଗ କରିବାର ଅଛି ନା 4 ବିଭକ୍ତକ 10 ଏଠି ତ ସିଧାସଳଖ ହେଇଯିବ 9 ବିଭକ୍ତକ 10 ଲେଖିଦେଲ ବିୟୋଗ 4 ବିଭକ୍ତକ 10 4 କୁ 4 ରହିଲା ଲସ୍ ଆଗକୁ ଗଲା 10 9 ରୁ ଗଲା 4 ହେଲା 4 9 ରୁ 4 ଗଲେ 5 ବିଭକ୍ତକ 10 ତ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 5 ବିଭକ୍ତକ 10 ବୁଝିହେଲା ଏଟା ଆମକୁ ମିଳିଗଲା ତା ପରଟା ସେମିତି କେମିତି ହବ ନା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 5 ବିଭକ୍ତକ 10 ରୁ ପୁଣି ଥରେ ଆମକୁ 4 ବିଭକ୍ତକ 10 ମାଇନସ କରିବାକୁ ପଡିବ ତ ଏଠି 5 ଅଛି ଏଠି 4 ଅଛି ତାହେଲେ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ 4 କୁ 4 ରଖିଦିଅ 5 ବିଭକ୍ତକ 10 ମାଇନସ 4 ବିଭକ୍ତକ 10 ତ 4 ପ୍ଲସ ଇଏ କେତେ ହେଇଗଲା ନା 10 ଲସ୍ ଆଉ ଗଲା 5 ମାଇନସ 4 ହେଇଗଲା ତ 4 ଯୁକ୍ତ ଏଟା କେତେ ହେଲା 1 ବିଭକ୍ତ 10 ତାହେଲେ ଆମେ ଲେଖିପାରିବା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 1 ବିଭକ୍ତକ 10 বা 4 হোল 1/10 ତ ତମମାନେ ଯୋଉଥିରେ କମ୍ଫର୍ଟେବଲ ସେଇ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ବୁଝିଲେ ଚଳିବ ଯେହେତୁ ସପ୍ତମ ଶ୍ରେଣୀ ଟିକେ ଇଂଲିଶରେ ଯଦି ମୁଁ ସବୁ ଜିନିଷକୁ କହିଦେବି ତମମାନଙ୍କୁ ଟିକେ ଅସୁବିଧା ହବ ବୋଲି ମୁଁ ଓଡିଆ ଇଂଲିଶ ମିଶେଇ କହୁଛି ତାପରେ ତମେ ଯେତେବେଳେ ଫ୍ଲୁଏଣ୍ଟଲି ତମେ ମାନେ ମଧ୍ୟ ଜାଣିପାରିବ ମୁଁ ଡାଇରେକ୍ଟଲି ଇଂଲିଶ କହିବି ତ ଠିକ ଅଛି କିଛି କଥା ନାହିଁ ଆମକୁ ବୁଝିବାର ଅଛି ତ ଓଡିଆ ହଉ ବା ଇଂଲିଶ ହଉ ତ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 1 ବିଭକ୍ତ 10 ଆମକୁ ମିଳିଲା କି ନାହିଁ ବା 4 ହୋଲ 1/10 ତା ସେଥିରୁ ପୁଣି ଆମକୁ କେତେ ମାଇନସ କରିବାର ଅଛି ନା 4/10 ଏଇକି ଆସିଲା ପୁଣି ଥରେ କମ୍ପ୍ଲେକ୍ସିଟି କଣ କମ୍ପ୍ଲେକ୍ସିଟି କରିଦିଅ ନା ସହଜ ତାକୁ 10 ଚଉ 40 1 41 41 ବିଭକ୍ତକ 10 ମାଇନସ 4 ବିଭକ୍ତକ 10 41 ରୁ 4 କୁ ମାଇନସ କରିଦିଅ 41 ରୁ 4 ଗଲେ ହେଲା 37 ବିଭକ୍ତକ 10 ମୁଁ ବୁଝେଇଥିଲି 3 ଟାକୁ ସାଇଡ କୁ ନେଇ ଆସିବ 3 କୁ ସାଇଡ କୁ ନେଇ ଆସ 7 ବିଭକ୍ତକ 10 ତ ଉତ୍ତର କେତେ ହେଇଗଲା ନା 3 ପୂର୍ଣ୍ଣ 7 ବିଭକ୍ତକ 10 ବୁଝିହେଲା ଏତିକି ଦୂର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କ୍ଲିୟର ହେଇପାରିଲା ସମସ୍ତେ ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଇଟା କଣ ଦେଇଛି 13 ପୂର୍ଣ୍ଣ 5 ବିଭକ୍ତକ 10 13 12 ପୂର୍ଣ୍ଣ 5 ବିଭକ୍ତକ 10 ତାପରେ ଦେଖ ଏଇଭଳିଆ ପ୍ରଶ୍ନ ଯୋଉ ଅଛି ଏଟା ଗୋଟେ ପ୍ରକାରର ଟ୍ରିକି ପ୍ରଶ୍ନଟେ ଏ ପ୍ରଶ୍ନଟା ତମମାନେ ଜାଣିପାରିବା କଥା ଦେଖିକି କିନ୍ତୁ ମୁଁ ଚାହୁଁଛି ଯେ ଏ ଜିନିଷକୁ ଆମେ ଟିକେ ଭଲ ଭାବରେ ଷ୍ଟଡି କରିକି ହିଁ ଲେଖିବା ହଡବଡି ନେଇ ମାନେ ନ ହେଇକି ଯୋଉ ବି ଜିନିଷ ହଉ ସବୁ ଜିନିଷକୁ ବୁଝି ସୁଝି କରିବାର କଥା ଏଟା ଦେଖିଦେଲେ ଜଣା ପଡୁଛି କଣ ଆସିବ ବୋଲି ତା ପର 4ଟା ଷ୍ଟେପରେ ହଉ ଠିକ ଅଛି କିଛି କଥା ନାହିଁ ଗଣିତ ତ ସେଇଭଳିଆ ଜିନିଷଟି ଯୋଉ ଜିନିଷକୁ ଆମେ ଅନୁମାନ କରିବା ଅନୁମାନ କଲା ପରେ ତାର ବିଜ୍ଞାନ ଯେମିତି ଆମେ ଗୋଟେ ଜିନିଷରେ କଣ ହବ ବୋଲି ଭାବୁଛେ ଠିକ ଅଛି କିଛି କଥା ନାହିଁ ତମେ ଯଦି ଦେଖିକି ଭିଜୁଆଲାଇଜ କରିପାରୁ ମାନେ କରିପାରୁଛ ତମ ମାଇଣ୍ଡ ରେ ଆଣିପାରୁଛ ଯେ କେମିତି ଏଟା ସର୍ଟ ୱେରେ ହେଇପାରିବ ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେଟାକୁ ଆଗ ଲେଖିଦିଅ ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା କମ୍ପେୟାର କରିକି ଠିକ ହଉଛି କି ନାହିଁ ତ ମୁଁ ସବୁ ଜିନିଷ ସବୁ କ୍ୱେଶ୍ଚନ ଯେମିତି କରିଥିଲି ଯେ 30 ଏଠି 13 ପୂର୍ଣ୍ଣ 5 ଭିତରେ 10 ଅଛି ଆଉ 13 ଅଛି ଆମେ ପାର୍ଥକ୍ୟ ଦେଖି ନବା ଯେ ଏମାନଙ୍କ ଭିତରେ କଣ ସମ୍ପର୍କଟିଏ ଅଛି ନା ଏଠି 13 ପୂର୍ଣ୍ଣ 5 ଭିତରେ 10 ଅଛି ଏଠି ଖାଲି 13 ଅଛି ଅର୍ଥାତ ପ୍ରଥମ ଠାରୁ ଦ୍ୱିତୀୟରେ କଣ ହେଇଛି ନା 5 ବିଭକ୍ତ 10 କମ ଅଛି ସେମିତି 13 ରୁ 12 ପୂର୍ଣ୍ଣ 5 ବିଭକ୍ତକ 10 ଇଏ କମିଛି ତ କେତେ କମିଛି ଆମେ କେମିତି ଜାଣିବା ନା 13 ରୁ ଯଦି 12 ପୂର୍ଣ୍ଣ 5 ବିଭକ୍ତ 10 କୁ ଆମେ କଣ କରିଦେଇ ପାରିବା ନା ବିୟୋଗ କରିଦେଇ ପାରିବା ତ ବିୟୋଗ କରି ଦେଖ ଏଟାକୁ ମୁଁ 12
10 विभक्तक 10 लिखि पारिबी एटा को 12 पूर्ण 5 विभक्त 10 लिखि पारिबी उभय रे 12 अछि तो ताको हिसाब को नेबिनी 10 विभक्तक 10 और 5 विभक्तक 10 तो उत्तर केते आसीबो ना 5 विभक्तक 10 अर्थात गोटिए रु तार परवर्ती संख्याटी 5 विभक्त 10 कमी कमी जाउछि तो 12 पूर्ण 5 विभक्त 10 अछि बोले 12 ही आसीबो एटा तो हिसाब करिवार किछि नाही तो जदि एटा 12 ହେଲା ताले एई जगह केते आसीबो जदि याको हमें कंपेयर करके देखिबा जो जिनस कहउतली तमे गेस करि पारुछ कि तो एटा 11 पूर्ण 5 विभक्त 10 हबो तो 11 पूर्ण 5 विभक्त 10 हबो मु लिखि दउछि बोली भाबनी हबनी जे एटाको करिकि देखिबो 12 रु 5 विभक्त 10 को वियोग करिवो वियोग कले वियोगफल एतिकी ही आसीबो निश्चित भाबरे आसीबो तापटे सेमति केते हबो ना 11 पूर्ण 5 विभक्त 10 थिला 11 आसीबो तापरे 10 पूर्ण 5 विभक्त 10 हबो अर्थात तमे प्रत्येक स्टेप रे बा गोटिए पर गोटिए 5 भूत 10 को जदि वियोग करी करी जिवो तो निश्चित भाबरे उत्तर पाई पारिबो एथि सहित हमर ई क्वेश्चन रे सरी गला तो नेक्स्ट देखिबा एफ टी कोन देइछे आ एटा ई एटार शेष प्रश्न 11 पूर्ण 5 विभक्तक 10 कमा 10 पूर्ण 4 विभक्तक 10 कमा 9 पूर्ण 3 विभक्तक 10 कमा एथि मध्य चारोटी कोन ना नेक्स्ट स्टेप को लिखिया को देइछे सत कथा देखले गोटे केमती केमती लागुची निहाती भाबरे तो लागुची मते भी लागुची नुआ बही तो नुआ पाठ भी अछि तो मते भी मु भी फर्स्ट टाइम पे एटा करूची तो हमें देखिबा केमती करिवा ना यार या भीतर हमें रिलेशनशिप खोजिबा तो प्रथमे मु आगु चाहूची जे हमें ए दुई जन को दशांश रे परिणत करिदवा जोटा हम पई सबटु सहज तरीका हबो तो हमें एटा कोन करबा ना 11 गुणन 10 जोग 5 विभक्तक 10 करबा एटा हे जबो केते ता 10 गुणन 10 जोग 4 विभक्तक 10 करबा तो एटा केते हे जबो ना 11 को 10 रे गुणले 110 जोग 5 विभक्तक 10 ये हेला 100 जोग 4 विभक्तक 10 तो ये हेला 115 विभक्तक 10 ये हेला 104 विभक्तक 10 जेतेबेले एतिके हमें करूचे तो केते हमको वियोग फल मिलिला सेटा हमको बाहर करिवार अछि तो बाहर करी देखो वियोग फल केते आसुची हमरो ना 10 लॉस आउ गली ये हेला 115 ये हेला 104 तो उत्तर आसला केते ना 11 विभक्तक 10 तो गोटिए पर गोटिए स्टेप जेतेबेले हमें जाउचे तो 11 विभक्तक 10 कोन हे जाउची ना हमर एटी पार्थक्य हिसाब रे आसुची हां कि नहीं 11 विभक्त 10 11 विभक्त 10 आसुची कि नहीं तो एबे हमें कोन करिबा ना से 11 विभक्त 10 टा को चेक करी देखिबा होची कि नहीं बोली तो एटा केते हमर हेला 104 विभक्तक 10 तो आमे लिखिबा 104 विभक्तक 10 माने एटार मूल्य लिखिली एटार मूल्य लिखिबा केते हबो 10 नुआ 90 ये हेला 3 93 विभक्तक 10 तो एबे हमें आपको वियोग करिबा 10 हेला ये हेला 104 वियोग 93 93 केमती कले जानलो तो 10 नुआ 90 आको मिसेली एके 93 बा तमे सीधा सलक 90 9 रे 10 गुणी देकी 90 करि पारिबो तमाने हेला 90 हो गई 3 विभक्त 10 तो ये केते हेला ना हमर हे गला 11 विभक्तक 10 ताले 11 विभक्तक 10 एठी कोन हे जाउची ना बढ़ी बढ़ी की जाउची काहे ना हमें एटा बड़ संख्या अछि ना ये बड़ अछि ये सान अछि तो प्रत्येक स्तर रे -11 विभक्तक 10 हमको करिवार अछि तो एबे चलो एतिके हमको उत्तर मिली गला कि नहीं कोटा ना 93 विभक्तक 10 तो एबे नेक्स्ट को हमें उत्तर पाइबा कहले 93 विभक्तक 10 -11 विभक्तक 10 करियो 10 कला लॉस आगु 93 को 11 माइनस कले 3 रु 1 गले 2 9 रु 1 गले 8 82 विभक्तक 10 कहिछि सहज तरीका 8 को याड को नै आसो एटा को लिखि दियो 2 विभक्तक 10 एठी भी गोटे माने रिलेशनशिप हमको मिलिबो एटा हम परवर्ती संख्या को खाली सन जो क्रम को देखि देखि करी कहिछि करिया पई हमें मध्य करि पारिबा केमिति करि परिबा जानिछ गेस करि पारुछ देखो एठी 11 थिला एठी 10 हला एठी 9 हला एठी 8 हला एठी नियाति 7 आसीबो होंगे ने तापर एठी 5 थिला एठी 4 जस्ट अ मिनिट एठी 10 थिला एठी 5 एठी 4 हला एटा 3 हला एटा 2 हला तो सेमते हमें नेक्स्ट कोन लिखुतली एठी हमर केते आस्तांदा ना 7 एठी 8 थिला ना एटा गोटे कमी गला एटा हमर 7 आसीबो तो एटा 2 थिला एटा 1 विभक्तक 10 हबो बोली मु भाबुछि तो करि देखिबा तो एटा हला हमर केते ना 82 विभक्तक 10 रु हमें 11 विभक्तक 10 को वियोग करि दबा 10 लिखिबा एटा हला 82 विभक्तक 11 तो 82 विभक्त 11 जी हला केते ना 71 विभक्तक 10 हेला 71 विभक्त 10 जे 7 पूर्ण 1 तो 10 पाइलो कि नहीं
ଏତିକି ଦୂର ତ ତମେ କରିଦେଲ। ତମେ କେମିତି ଜାଣିବ ଆ ପରଟା କେତେ ହବ? ହେଟା ତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ତ 71 ବିଭକ୍ତକ 10 ରୁ ପୁଣି 11 ବିଭକ୍ତକ 10 କୁ ବିయోଗ କରିବ। ତ ଏଟା ହେଲା 71 ମାଇନସ 11। ତ କେତେ ହେଇଯିବ ନା 0 7 6 60 ବିଭକ୍ତକ 10। ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଏଇଟା। ତ 60 ବିଭକ୍ତକ 10 ଯିଏ ସିଏ କେତେ କେତେ କୁହ ନା 6। କାହିଁକି ନା ଏ 00 ଏଇଟାକୁ 6 ପୂର୍ଣ୍ଣ 0 ବିଭକ୍ତକ 10 ଆଉ ଲେଖିବ କି? କେତେ ଲେଖିବ ନା 6। ବୁଝିହେଲା? ତ ଯଦି ଏଇଟା 6 ହେଲା ତା ପରଟା କେତେ ହବ ନା 6 ରୁ 11 ବିଭକ୍ତକ 10 ପୁଣି ବିয়োଗ କରାଯିବ। ତ ଏଟା ହେଇଯିବ 60 ବିয়োଗ 11 ବା ମାଇନସ 11 ବିଭକ୍ତକ 10। 60 ରୁ 11 ଗଲେ 49 ବିଭକ୍ତକ 10। ତାହେଲେ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10। ବୁଝିଲ? এইটা ହେଲା ইম্পোর্টাଣ୍ଟ ଜିନିଷ। ଯଦି ଦେଖି ଦେଖିକି ତ ଏତିକି ତକ ପଳେଇ ଆସିବ ତାପରେ କେମିତି କରିବ? ତ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହବ କି ନାଇଁ? ଚାଲ ତ ଆମେ କିପରି ଭାବରେ ଖାଲି ଦେଖି ଦେଖି ଏଟାକୁ ସଲ୍ଭ କରିଥାନ୍ତେ ସେଇ ଜିନିଷଟା ବହିରେ ଦେଇଥିଲା କି ଦେଖ ଆଉ ପରବର୍ତ୍ତୀ ସଂଖ୍ୟା ଗୁଡିକୁ କଣ କର ନା ନିଜେ ଅନୁମାନ କର। ତ ମାନେ ଅନୁମାନ କର ତ ନୁହେଁ ନିଜେ କରି କରି ଦେଖ। ତ ଚାଲ ଆମେ ସେତିକି ଦୂର ତକ ପହଞ୍ଚି ଯିବା। ଏଇଠି ଆମକୁ ଦେଖିବାର ଥିଲା। ତ ସବୁର ଉତ୍ତର ଆମକୁ ମିଳିଯାଇଛି କି ନାଇଁ? ତ ମୁଁ ଏଇଠି ଟିକେ ସ୍ପିଡ ହଉ ପଛେ ଲେଖି ଦଉଛି କାରଣ ଯୋଉମାନଙ୍କୁ ଖାଲି ଉତ୍ତର ଦରକାର ଥିବ ଯେ କେତେ କେତେ ଆନ୍ସର ହବ ସେମାନେ ଏଇଠି କଣ କରିପାରିବେ ନା କମ୍ପେୟାର କରିପାରିବେ ବା ସ୍କ୍ରିନସଟ ନେଇକି ଦେଖିପାରିବେ। ତ ଏଟା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 6 ବିଭକ୍ତକ 10 ହେଲା। ତ ତାପରଟା ହେଇଥିଲା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10। ତାପରେ ଏଟା ହେଇଯିବ 9 3 12 5 ପୂର୍ଣ୍ଣ 2 ବିଭକ୍ତକ 10। ତାପରେ ହବ 5 ପୂର୍ଣ୍ଣ 5 ବିଭକ୍ତକ 10। ହଁ କି ନାଇଁ? ତାପରଟା ସେମିତି କେତେ ହେଇଯିବ ନା 5 ପୂର୍ଣ୍ଣ 8 ବିଭକ୍ତକ 10। ତ ସେମିତି ଏଟା 8 ପୂର୍ଣ୍ଣ ଏଟା ଥିଲା 9 ପୂର୍ଣ୍ଣ ତ ଏଟା ବି 9 ପୂର୍ଣ୍ଣ 7 ବିଭକ୍ତକ 10। ଦେଖ ଏଟା ସମ୍ପର୍କ ଦେଖ 8 8 ଥିଲା ଏଟା 2 ଆଉ 7 ଏଟା 9 9 ହେଲା 2 ଆଉ 7 ସେମିତି 9 ପରେ କେତେ ଆସିବ ନା 10 ପ୍ରଥମେ ଆସିବ 2 ତାପରେ 10 ରହିଲେ ପୁଣି ଆସିବ 7 ଏମିତି କରିପାରିବ ତମେ। ଏଠି 10 ସରିଗଲା ତାପରେ ଆସିବ 11 2 ବିଭକ୍ତକ 10 ଏତିକି ହବ ତମର କଣ ନା ଉତ୍ତର। ହଁ କୌଣସି କାରଣରୁ ସ୍କ୍ରିନ୍ ଟା ଅଫ୍ ହେଇଯାଇଥିଲା। ତାପରେ ଦେଖ ଏଟା 7 ପୂର୍ଣ୍ଣ 6 ବିଭକ୍ତକ 10 ଥିଲା ତାପରେ ଏଟା 8 ପୂର୍ଣ୍ଣ 7 ବିଭକ୍ତକ 10 ହେଲା। ତାପରେ ସେମିତି ଏଟା 9 ପୂର୍ଣ୍ଣ ଏଟା 8 ବିଭକ୍ତକ 10 ହବ। ତାପରେ ଆମର 10 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତକ 10 ହବ। କିନ୍ତୁ ଆ ପରଟିକୁ ପାଇବାକୁ ହେଲେ ଏଇଟା ଗୋଟେ ଅସୁବିଧା ଥିଲା ଯେ ଆମେ ସିଧାସଳଖ ତ 12 ଲେଖି ପାରିବାନି ଆମେ ତାକୁ ଲେଖିଥାନ୍ତେ ପୁଣି କେତେ ନା 11 ପୂର୍ଣ୍ଣ 10 ବିଭକ୍ତକ 10 କରିଥାନ୍ତେ ତାପରେ 12 ବୋଲି ଲେଖିଥାନ୍ତେ। ତାପରେ ସେମିତି କେତେ ଆସିବ ନା 13 ପୂର୍ଣ୍ଣ 1 ବିଭକ୍ତକ କେତେ ଆସିବ ନା 10। ମୁଁ କରିସାରିଛି ବୁଝେଇ ବି ସାରିଛି ଏଠି ଖାଲି ଗୋଟେ ଜାଗାରେ ଲେଖି ଦଉଛି। ତ ଏଟା ଥିଲା 5 ପୂର୍ଣ୍ଣ 7 ବିଭକ୍ତ 10 ତାପରେ ଆସିଲା 5 ପୂର୍ଣ୍ଣ 3 ବିଭକ୍ତ 10। ସେମିତି ଏବେ କେତେ ଆସିବ ଏଇ ଜିନିଷଟା ତ ଏଠୁ ଦେଖିକରି ତମେ ଫଲୋ କରିପାରିନଥାନ୍ତ। ଦେଖ ଯୋଉଟା ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ ବୁଝେଇଲି କାରଣ ଏଠି ସଡନଲି ଯଦି ତମେ ଲେଖି ଦେଇଥାନ୍ତ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 7 ବିଭକ୍ତ 10 ତାହେଲେ ସେଟା ଭୁଲ ହେଇଯାଇଥାନ୍ତା। କାହିଁକି ଦେଖ ଏଠି ଆମେ କେତେ ବାହାର କରିଛେ ସି ଟା। ହଁ ଏଟା ଆମର ସି ନା 4 ପୂର୍ଣ୍ଣ କାହିଁ ଗଲା ଡି ସରି ଡି ଦିଟା ଅଛି ଦେଖ। ତ ଏଟା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 9 ବିଭକ୍ତ 10 ହେଲା। ତମେ ଯଦି ଏଠି 4 ପୂର୍ଣ୍ଣ 7 ବିଭକ୍ତ 10 ଲେଖିଥାନ୍ତ ତାହେଲେ ଭୁଲ ହେଇଯାଇଥାନ୍ତା। ତେଣୁ ଆମକୁ ସମାଧାନ ବି କରିବାର ଅଛି ଯେ ସମ୍ପର୍କଟା କଣ ଅଛି ତାପରେ ସେ ଟ୍ରିକ୍ କୁ ଦେଖିକରି ଆଡଜଷ୍ଟ କରିବାର ଅଛି। ତ ଏଟା ସେମିତି ହେଇଯିବ 4 ପୂର୍ଣ୍ଣ 5 ବିଭକ୍ତକ 10 ଏଟା 4 ପୂର୍ଣ୍ଣ 1 ବିଭକ୍ତକ 10 ଏଟା 3 ପୂର୍ଣ୍ଣ 7 ବିଭକ୍ତକ 10। ଠିକ ଅଛି? ତ ସେଇପରି ଭାବରେ ତମେ ମାନେ ଏଠି ମୁଁ ଲେଖି ଦଉଛି ନହେଲେ ଆନ୍ସର ଗୁଡା। ଆମର ଏଟା କେତେ ହେଇଗଲା ଡି ସରିଲା ତାପରେ ଇ ରେ ଆମର 13 ତାପରେ 13 12 ତାପରେ ଏଟା ଖାଲି 12 ଆସିବ ତାପରେ 11 ହୋଲ 5/10 ଆସିବ ତାପରେ 11 ଆସିବ ତାର 10 ହୋଲ 5/10 ଆସିବ 10 11 11 ଅଧା 12 ଠିକ ଅଛି। ତାର ସେମିତି 2/10 ଆସିଲା ତାପରେ ଆସିଲା 7 ହୋଲ 1/10 ତାପରେ ଆସିଲା 6 ତାପରେ ଆସିବା 4 ହୋଲ 9/10 ଏତିକି ହବ ଆନ୍ସର। ସ୍କ୍ରିନଶଟ ଯଦି କୋଉମାନେ ଚାହୁଁଛ କେବଳ ଏତିକି ଆନ୍ସର ମାରିବା ପାଇଁ ତମାନେ ମାରିପାର। କିନ୍ତୁ ସବୁବେଳେ ମନେ ରଖ क्वेश्चन ର ସଲ୍ୟୁସନ କେମିତି ହଉଛି ସେଟା ଯଦି ବୁଝିଛ ତାହେଲେ ତମେ ପାଇଁ ଲଙ୍ଗ ଲାଷ୍ଟିଂ ମନେ ରହିବ ଆଉ ତମେ ମାନେ ଭିଡିଓ ଦେଖିବାଟା ତମକୁ କଣ ହବ ନା ଫ୍ରୁଟଫୁଲ ହବ।